ॐ यज्ञेन यज्ञमायजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् देहनाकं महिमानस्य चिन्तयत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं मौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेश्वराज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौम सार्वायुषान्तानापराधात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकदा इति सदप्रेषश्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसनगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। ॐ